राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने कहानी सुनाऊं तो म्हारी कहानी आप लोग बड़े प्रेम हूँ सुनजो और बहन री सपोर्ट जरूर करजो, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करजो सा। तो सुनो सा, कहानी म्हारी आपने सुनाऊं। मरद होशियार है कि लुगाई होशियार है, जकी आपने बात सुनाऊं। तो राजा साहब है जको कांई के बिने मुनीम ने पूछ्यो कि आज जो थाने एक सवाल पूछूं, बी सवाल रो तने जवाब देणो है, सही जवाब दे दियो, जणे तो भाई थाने जको मतलब मांग जको मैं तने टूटूं, हेर सही जवाब नी दियो, तो थने जको के तो होळी माथे चाढ़ूं है, के जको थने घाणी में घालन पीह लूं। तो वो मजदूर है जको लाई वो किसान है, कांई नाम रे गरीब हो, जको भाई वो मुसीबत में फंस गो के भाई कांई सवाल है राजा साहब, हाथ जोड़ ऊबो रियो, मने आयो सवाल, जणे मैं थाने सवाल रो जवाब दे देऊं, हेर मने नी आयो सवाल, तो अब थाने कांई सवाल रो जवाब देऊं। तो वो राजा साहब कियो, म्हारो सवाल है कि मर्द होशियार है कि लुगाई होशियार है, मतलब आदमी होशियार है कि औरत होशियार है, के दोनों मांयनूं होशियार कुण है के? तब वो आदमी लाई गरीब हो किसान जको कांई के फंस गो के भाई अब मैं कीरी बात कहूं, राजा साहब ने कहूं के औरत होशियार है तो राजा साहब गुस्सो आ जाए, मने घाणी में घाल ने ई पीह देई, होळी माथे चाढ़ देई, म्हारी तो मौत है ई जका में खैर नी है के। लुगाई रो कह देऊं के भाई लुगाई होशियार है, तो ही म्हारी तो बात रेवे कोनी, पर कुण ही होशियार है। तो वो मजदूर है जको कांई करियो के भाई कियो के अब कांई करां के मैं अब कोई बात म्हारने तो कोई उपजी कोनी बिने। तो वो कांई के आपरे घरे जावे जी टेम रा मोळो मोळो जाए वो मजदूर बैठ जावे। घरे जान बैठ जावे तो वो कांई के बीरे गरीब वो किसान मजदूर हो नी, जकाने कांई जवान लड़की, जवान लड़की जो बा घरे जाए मोळो मोळो बैठे तो बा जान पूछ्यो के पापा जी पाणी पियो, खाणो जीमो, रोटी जीमो। तो वो गरीब इंसान कियो के भाई मैं बेटा रोटी राजा साहब रे बठे गढ़ में जीम न आयगो के। बिने केड़ी रोटी भावे, मेरे तो लाय बाय लागोड़ी है लारली, क्योंकि बिने सवाल रो जवाब आयो नी। राजा साहब है जको मन्ने घाणी में घाल पीह देई। वो जको कांई के 3 दिन री मोहलत ली, कियो राजा साहब मने नी 3 दिन री टेम देवो, 3 दिन में थाने जवाब दे देऊं ई बात रो के। वा, वो गरीब किसान है जको आपरे मुनीम है जको जाए घर जावे, घर जावे तो बा लड़की पूछ्यो के पिताजी थे आज मोळा मोळा घणा, 2-3 दिन ही वो खाणो नी जीम्यो घरे गयो। 3 दिन ही बा लड़की पूछ्यो, चौथे दिन बी लड़की ने ध्यान पड़गो के पिताजी रे कांई न कांई तो जीव ने के भाई लागोड़ी है देण। हेर कांई कांई तो एने उदास है जदी ये रोटी जीमे कोनी, कांई बात। पिताजी ने कियो के नहीं पिताजी है जको बात है मने अभी बताओ। बी टेम रे कांई के पिताजी रे आंख्यां में आंसू आयगा के बेटी मैं थारो बाप हूँ, तू तो म्हारी बेटी है, मैं तने जन्म दियो, मने ई सवाल रो जवाब नी आयो तो तू सवाल रो जवाब कीकर देई? के नहीं पिताजी, बा हठ जठ झेलियो के नहीं पिताजी रोन मत रो, थे जको मने आ बात बताओ कांई बात है। तो वो पिताजी आपरे बेटी ने बतायो, कियो के मैं राजा साहब नी मने पूछ्यो सवाल के इंसान नूं मर्द होशियार है कि लुगाई होशियार है? के अब जो मैं तो सवाल बेटा आयो ही कोनी के अब किन मैं होशियार बताऊं। तो वा लड़की कियो पिताजी आचो होच करियो के थे आज रेवो घरे, थाणी जगह माथे, मुनीम री जगह माथे मैं जाऊं के राजा साहब रे गढ़ में के। कियो ठीक है बेटा तू जा, के मैं जवाब देऊं राजा साहब ने के। तो राजा साहब है जको बी लड़की ने कियो थारे पिताजी आया कोनी? कियो के राजा साहब म्हारा पिताजी ने सवाल रो जवाब आयो कोनी, मैं थाने सवाल रो जवाब देवण वास्ते मैं आई के म्हारी पिताजी री जगह के आज। तो के दे सवाल रो जवाब। तो बा लड़की कियो राजा साहब मर्द कोनी होशियार है, औरत होशियार है के। के बी राजा ने बी टेम रा गुस्सो आयो के औरत कीकर होशियार है के? तू गलत जवाब दे दियो के थारो जवाब सही कोनी के। के क्यों राजा साहब? कियो तू है नी पाछी थारा पिताजी कने घरे गी परी तो म्हारे हाळी मुस्ती घणाई है म्हारे कने, तन्ने घाणी में घाल पिला दूंला, तन्ने कठी नेड़ी नेड़ी दूर देख्योड़ी नी छोड़ूंला। ए थने जीणो है तो आ पड़ी कांकड़, आ नंदरोई रे मांयने निकल जा, ए पाछो तू मने मुंडो मत बताईजे। अब वा लड़की है जको फंस गई, करे तब कांई कर, घरे जावे, तो कियो मने पिताजी ने दोनां ने भेळा ही घाणी में घाल पेल दे राजा। कांई केनी के राजा खाजा। तो राजा रजवाड़ा राजा री चले, गरीबां री चले कोनी। वा बा लड़की है जको आपरे रोई रमाई ने कांकड़ में निकल गई, आपरे घरे पिताजी कने गी कोनी। देखो म्हारी बात है नी, बड़े प्रेम सुणजो और पूरी बात सुणजो, तो ई बात रो थाने सारांश जरूर मिलेला। तो बा लड़की है जको आपरे कांकड़ में निकल गई। कांकड़ में निकली तो गी आपरे कांई के नी धरमेला धरकोसा हाली गी, हाली गी तो आगे कांकड़ में कांई के एक बकरियां चरावतोड़ो मिलियो लड़को। बकरियां चरावतोड़ो लड़को मिलियो तो वो लड़को कियो, बाई तू कुण है? के बीरा मैं तो म्हारे गेले बेतोड़ी हूँ के भाई मतलब आयो आपरो बतायो हो जको एड्रेस बतो आ मुसीबत है म्हारे मांयने। तो वो बकरियां चरावण आलो वो लड़को कियो कि भाई म्हारे कोई आगे है, कोई लारे है, तू है जको थारे बाल की भले चोटी मूं कोई म्हारे जो बांध दे डोरो, मैं थारे आज धर्म रो भाई हूँ, तू म्हारे माथा फेर दियो, तू म्हारे बेन है, तू बणा मने जिमा र तू जीम। तो के बा बेन है जको गी झूंपड़ी रे मांयने, तो बीरा कांई पीपलिया डमलिया हंभालिया तो आटा पीटा ही कोनी। के बीरा कांई बणाऊं, थारे कीं घर में है ही कोनी, कीं रे तो ले आ सामान, तो आपां बणावां, मैं बणाऊं, तू जीम, मैं जीमूं, कीं घर में है तो जीमे। तो वो लड़को बकरियां चरावण आलो कियो, बेन म्हारे कने और तो कीं कोनी, 1 रुपयो है के म्हारे कने। के 1 रुपयो है? के हाँ। तो बा बेन कियो, बीरा तू है नी गांव में बाजार में जा, एन एक हुई और धागा डोरा लेन आ के। वा बो भाई गयो 1 रुपया री हुई और डोरा री गट्टी लेन आयो। लान बेन कने कांई के मखमल रो कपड़ो मीटर भरियो। बेन कियो म्हारे कने और दूजो कांई कोनी, मैं ही आगे गाबा ही कपड़ा ही निकलियोड़ी, कीं रे तो कांई लावां खावां जीमां। तो बा बेन कने मखमल रो कोई कपड़ो हो जको कांई करियो के बा हुई और धागो लेन आयो भाई जको टोपी बणाई। टोपी बणाई इतनी मस्त के भाई कोई रे निजर नी टिक सके। तो बा टोपी बणाई बी बकरियां चरावण आला भाई ने कियो कि मैं चराऊं आज थारी बकरियां भाई, तू है जको ई टोपी ने कने गांव हो, जको टोपी ने बेच आ, पइया रे जको लेन आ, पछे अपणे खावण पीवण रो जुगाड़ बण जाए के। तो अब वो बकरियां चरावण आलो बीरो भाई हो धर्म रो, जको वो टोपी ले घुमावतो घुमावतो बाजार में गयो। बी टाइम रा कांई के लखी बिणजारा री बाळद जावती, तो बी बिणजारा री अज बी टोपी रे माथे निजर पड़ी। तो के, ए रे टोपी आला बीरा, अठी आ, अठी आ। के कांई? के तू है जको टोपी बेचे? के हाँ, मैं टोपी बेचण वास्ते फिरूंगी। तो के बोल थारी टोपी री कीमत कितनी? तो कियो 21 रुपया। कियो ले थारी पकड़ 21 रुपया, एन आ टोपी मने दे दे। वा बो टोपी लेन दे दी बिने बिणजारा ने, एन बे 21 रुपया ले, एन पाछो गयो जको बी बेन ने दे दी। कियो ले बेन, थारी टोपी रा हीरा 21 रुपया बटिया। कियो ठीक है, अपणे एक एक रुपयो खावां तो 21 दिन तो अपणे खाणो पीणो रे ही। जिते बा कांई के बीरो मिंटर भरियो मखमल रो टुकड़ो हो जो बा बेन कांई के चार पांच टोपियां बणाई दी बीरी। तो वो भाई है जको रोज बी बाजार में टोपी बेचण जावे, तो वो ही हागे ही बिणजारो बीरी बे टोपियां, तीन चार बे टोपियां फेरण आला घणा जणा, तो वो बिणजारो जो टोपियां खरीद ली। लास्ट दिन गयो न के बी लड़का ने पूछ्यो के भाई टोपी है नी, आ बणावण आली है कुण के? टोपी इतनी सुशील, इतनी सुंदर, इतनी बढ़िया बणावे, इतनी बीरी हाथ री कला है, तो बा है बणावण आली केड़ी है? तो वो लड़को कियो के टोपी सुंदर सुशील है, तो बा बणावण आली सुंदर सुशील फूटरी घणी है के। तो के मैं, बिणजारो कियो, मैं बीरूं मिलणी चाहूं। तो के भाई मैं म्हारी बी बेन ने पूछूं और बा बेन केई जदी मैं पाछो थाने समाचार दे देऊं के। कियो ठीक है। अब वो भाई धर्मेलो बकरियां चरावण आलो हो जको पाछो बेन कन गयो। बेन कन जान बेन ने कियो के मने जको बिणजारो भाई बेन ने कियो आ बात मने कीवी। कियो ठीक है, बिणजारा ने केजे अजे आए अठे म्हारूं मिलणे वास्ते, मैं बठे जाऊं कोनी, फलाणी फलाणी तारीख रो बुला लीजे। अब वो लड़को पाछो गयो बकरियां चरावण आलो बीरो धर्मेलो भाई हो जको लड़की रो। तो वो जाय बा बिणजारा ने कियो वो के भाई म्हारी बेन कियो फलाणी फलाणी टेम फलाणी तारीख रा तू मिल सके म्हारे घर आजीजे, झूंपड़ी, कांकड़ में झूंपड़ी बांध्योड़ी, घर बार कठे, फलाणी जगह थे आजीजो, बा मिल सकी। वा बिणजारो गयो मिलणे वास्ते। मिलण वास्ते बिणजारो गयो तो बिणजारो कियो के भाई, कि तू मने जको पसंद आयगी, मैं थारूं शादी करूं। तो वा राजा री बा लड़की कियो बीरी, मतलब बा किसान, बो गरीब किसान री लड़की जको कियो कि मैं थारूं, बिणजारा ने कियो, शादी मैं कर लेऊं, पण फलाणी फलाणी तारीख, फलाणे दिन तू आजीजे। तो बो बिणजारो कियो, ले मैं थने लाख रुपया देऊं, तू थारो है जको मतलब ओ शरीर है जको हुदार ले, मतलब फाटोड़ा कपड़ा कोई, मतलब यूं भाई रहणी सहणी में सही ही कोनी, कियो हाथे ही नी आवे तो कठूं हाकरा फेरे, हाकरा लावे। तो बिणजारो कियो बोले, तने लाख रुपयो दूं, जको तू थारे जको मतलब घर टापरी बढ़िया बणाय ले, थारे कपड़ा लत्ता लिया, ने मतलब थारो हुलियो जको चेंज है, जको तू बढ़िया कर ले फूटरो के। कियो ठीक है। बा मतलब लाख रुपया में कपड़ा लत्ता लियाई और अपने खावणे पीवणे सामान से लियाई, एन बढ़िया घर है जको किराए ले लियो। बढ़िया घर किराए ले लियो। दूजी बार आयो जण कियो लाख रुपयो बा कियो मने और चाहिए। कुण कियो? बा लड़की बिणजारा ने कियो। एन पछ फलाण दिन तू आजीजे, मैं थारूं शादी कर लेऊं। वा बा लाख रुपयो बिणजारा कनूं और ले लियो। कियो भाई मारे चाहिए कोई रकम है, कोई टूम है, कोई मारा आसपास पड़ोसी है, जका ने भी जीमाऊं, मारी शादी है तो बे आई तो करी नी। कियो ठीक है, याद तो करूं भाई मारे हेंदा मेंदा है जका ने। तो आ लाख रुपयो बिणजारो और दे दियो। आ बिणजारा ने कियो फलाणी तारीख रो तू फलाणी टेम आजीजे। जिते ही कांई करियो के बो गांव रो सरपंच हो जको आयो। गांव रो सरपंच आयो जो कियो, फिरतो फिरतो कियो, अठे लड़की नी इत्ती सुशील नी इत्ती फूटरी। तो के हाँ भाई के, तो बो सरपंच कियो, मैं तो थारूं लड़की ने कियो शादी करनी चाहूँ। तो वा लड़की कियो, कर ले शादी, क्यों नी करूं, फलाणे दिन, फलाणी तारीख, फलाणी इत्ती बजे आजीजो। जिते ही टाइम में कांई के बो फिरतो फिरतो गांव रो कांई के प्रधान आयो। गांव रो प्रधान आयो जको के भाई लड़की रे माथे निजर पड़ी, क्यों बात अब गांव रे में मकान लियोड़ो, घर लियोड़ो, गांव रे बीचे बैठी। तो गांव रो प्रधान कियो के भाई आ लड़की इन कठे रहती इत्ता दिन, इत्ती सुशील, इत्ती फूटरी। के गांव रो प्रधान लड़की ने कियो, कियो मैं तो जको वो मोहित रह गो, मतलब इन देखी। के कियो मैं थारूं है जको शादी करनी चाहूंगी। तो बा प्रधान ने लड़की कियो, शादी क्यों कोन करूं सा? कर ले मैं थारूं शादी। मारी है जको मतलब भाई के फलाण दिन फलाण तारीख आ शरत है, फलाण फलाण टाइम 10 बजे थे आजीजियो। वा ठीक है, प्रधान ने ही मेल दी पाछो। अरे सा। जिते कांई करणो, घोड़ो लियोड़ो न वो राजा साहब गांव रो। आओ इस पर। राजा साहब आया जको राजा साहब बी लड़की ने देखी न के वो राजा साहब तो भाई मोहित रह गो बी लड़की ने देखते ही। ओहो, पूरा ही फिदा रह गा। फिदा रह गा बी लड़की रे लारे। हाँ, हाँ। कियो के बोड़िया आ लड़की ने एड़ी सुंदर ने एड़ी सुशील ने ई शहर में ने ई गांव रे मांयने इत्ती फूटरी। हाँ, मारे राज्य में मने ध्यान ही कोनी। मारे नजर तक ही अब आई के। अरे। वाह, राजा जको कियो भाई लड़की ने कियो के भाई तू जको कीरी बेटी है, पूछताछ करी। अरे। ते बा लड़की तो बी राजा साहब ने, राजो कियो बो लड़की ने बारे निकाली घर ने, बो जवाब पूछ्यो, जको हागे राजो बी लड़की कन गयो। हागे ही। तो बा लड़की कियो राजा साहब मैं फलाणा री बेटी हूँ, फलाणा फलाणा जगह बा हागे मतलब बीने बा लड़की राजा साहब ने ओळख लियो, पण बो राजा साहब कोनी ओळख्यो, क्योंकि बी टेम रा बा लड़की फाटोड़ा गाबा ही, स्थिति खराब ही, गरीबी में ही। पूरो रूप ही चेंज। रूप ही चेंज, बात मतलब अणूती रहण सहण में बढ़िया फूटरी। आ सा। कांई के नी ओढ़ी फेरी नार, नीपी चूपी गार, केड़ो ही फाटोड़ो गाबो और फेरियोड़ी बा हाकरी रेन फूटरी हिणगार कर ली तो बा और भी कांई के चार चांद लाग जाए। अरे सा। तो बा लड़की है जको कियो बीने राजा ने, हाँ, कि ठीक है राजा साहब, शादी तो मैं थाणो कर ले हूँ, पण फलाणी दिन, फलाणी तारीख, फलाणी टेम 10-11 बजे थे आजीजियो था मारूं शादी करने वास्ते। टेम दे दी। टेम दे दी। तो वो राजा साहब है जको आपरे भाई टेम टेबल ले ली, पाछा आपरे ले घोड़ो ने गढ़ गया। और राजा साहब ने तो दूजो की कोनी दिखे, क्योंकि मोहित रियोड़ा वे तो भाई पनीजणो तो आपां ने बी लड़की ने पनीज ने अपने गढ़ में लावणी है। अरे सा। और जिते ही बा तारीख टेम टेबल दियोड़ी पहला बिणजारा ने। अरे सा। क्योंकि बिणजारा साहब गया खट खट भाई बी लड़की रे कने मेलां रे मांयने। आओ इस पर आ। आओ इस पर आके वर कियो बिणजारो। गया न कियो के आईगा सा, कियो हाँ सा। शादी रे वास्ते। के बा लड़की कांई जिते दो तेल रा दिया मोटा मोटा डोयला भर। अरे सा। ए दिया जोई। अरे। एन बी बिणजारा ने के खूणा में ऊबजे, दोनूं हथाळियां में दिया ले ले। ओ। आगो पाछो ही मत रेजे। अरे सा। और बिणजारो तो भाई अबे रात पड़े ज्यूं शाम री टेम। अरे सा। तो वो बिणजारा और दूजो तो कीं दीखे कोनी, बे दिया दीखे खाली हाथ में, के भाई दिया जोयोड़ा है। अरे सा। हाँ, बिणजारा ने खूणा में दो दिया जोई ऊपर राख दिया। अरे सा। जिते ही तो बे गांव रा कांई के नी, प्रधानमंत्री जी आया। ओहो, बैणी रे की टेम। प्रधानमंत्री जी आया खट्टा खट्टा सा, आया खट्टा खट्टा प्रधानमंत्री ने के। प्रधान जी आओ परा। प्रधान जी आओ परा, तो प्रधान जी ने कियो के थे नी नीचा रहो, गुडाळियां मंडो। प्रधान जी गुडाळियां मंड्या ने के मेल एक मोटो इडाणो और माथे मेल दी मोरां माथे मटकी। अरे सा। वा प्रधान जी ने कियो आगा पाछा मत रीजो, मैं मटकी आगी नी लेऊं जिते। वा सा बे प्रधान जी बंदीजगा, कन्नो आगा पाछा रे, मोरां माथे भरियोड़ी मटकी मेल्योड़ी। बेने पैक कर दिया। जिते ही खड़ा खड़ा आया सा सरपंच साहब। अरे थारी। सरपंच साहब आया तो सरपंच साहब ने कियो के आ पड़ी घट्टी, एन ए पड़िया गऊं कुंडो भरियोड़ा। अरे। एन आ पड़ी चूंदड़ी ओढ़ लो, एन घट्टी पीसो, मैं जिते केऊं नी, जिते आगा पाछा मत रेजो घट्टी छोड़। अरे सा। कियो ठीक है? क्योंकि बे, मतलब, एने उमा ही रियो लागोड़ी कि बिन्नू शादी करने वास्ते। अरे। वा, सरपंच साहब ने बिठाण दे घट्टी कने, सरपंच साहब ओढ़ ली चूंदड़ी, एन फेरे घट्टी, जिते ही तो बे राजा साहब आओ इस पर। अरे सा। वा सा बे राजा साहब आया, राजा साहब आया, आपरे खिड़की खोल घर में लाई रे बा राजा साहब ने मांयने, राजा साहब रे बढ़िया बिस्तर करियो, राजा साहब ने बिठाया। जिते ही तो कांई बो बिणजारो कियो के भाई ओ कांई खाको अठे, मैं कांई शादी करने आयो अठे तो सरपंच न प्रधान न गांव रा राजा साहब पूरा पूरा अठे। हगळे अठे ज। ओ कांई है न्याय? ओ राजा साहब, ओ बिणजारा जो कांई के आबे कितनी दूर दिया जोयोड़ा हाथ में ऊबो रे रे, हाथ बळण ढूका। अरे। हाथ बळण ढूका न के बिणजारो कियो रे मारा हाथ बळे। तो राजा साहब के तू अठे कांई करे? तो के मैं जको ई लड़की हूँ शादी करने। के कियो के डबो डबो, बिणजारो कियो डबो डबो मैं कांई हूँ? थाणा प्रधान, थाणा है जको सरपंच ने हेंगे गुडाळियां ढाळियोड़ा अठे ऊबा है के। अरे। जिते ही तो वो कियो रे मारे माथूं मटकी उतारो नीची, मारी कमर भाग जाई। जिते ही वो चूंदड़ी ओढ़्योड़ा ने प्रधान भाई ऊबा, प्रधानमंत्री बैठा घट्टी पीसे। तो कियो तू भाई? कियो म्हां तो अठे आया के शादी करने वास्ते। अरे। बा लड़की हेंगा ने ठाई ठाई करन आपरे हुती मेलां रे मांयने, बढ़िया कमरा रे मांयने ठोक छिटकली ने बा उठ सुबह चांदणो रियो बे तड़बड़ लागा, जिते तो बा बाहर आई सा। अरे। बाहर आइन के कियो राजा साहब, कांई बात है? के राजा साहब कियो कांई बात? राजा साहब चौकनो रियो, अणनो अणने हेंगा ने देखिया। हाँ। कियो आ कांई चीज है, नो कांई चमत्कार है के? मैं तो राजा तो आयो ही आयो, पण सरपंच न प्रधान न बिणजारा न आगे लेण लागोड़ी के। अरे। लड़की बा आगे राजा साहब ने जवाब देवण वाली। वा सा, राजा साहब ने कियो, राजा साहब पहचाणी मने? के राजा साहब देखिया, राजा साहब तो चौकन्ना रिया सा। अरे सा। राजा साहब चौकन्ना रिया, कियो के राजा साहब आगे ही दिमाग की रो बत्तो है के? लुगाई रो दिमाग ज्यादा है कि आदमी रो दिमाग ज्यादा है? के बा कड़ी पॉइंट I राजा साहब ने, के राजा साहब ने ध्यान पड़ियो। अरे सा। कियो मैं सवाल ई लड़की ने पूछ्यो और आ लड़की। कियो हाँ, कान पकड़ियो राजा साहब कियो। अरे सा। राजा साहब कियो के भाई वाकई में आदमी बिचे औरत रो दिमाग तेज है के? बत्तो रेवे के। के है औरत रो तेज दिमाग? के हाँ, औरत रो दिमाग तेज। के मैं कई स्थिति में निकली थे हेंग मारे लार आया न हेंग मारा चक्कर काटिया थे हेंग मोहित रगा। थे किर लार लिया? के लुगाई रे लारे, औरत रे लारे। अरे। तो मैं खंडा री धार माथे रीवी, जदी मैं थाने लो लो आ बात करन बताई दी। है आची बात कोनी है के? तो राजा साहब है जको बीरो कान पकड़ियो आपरो, ए राजा साहब बी लड़की हूँ माफी मांगी। अरे। फेर वे राजा साहब है जको बीने टूटिया, बी लड़की ने अन धन घणो ही दियो, बीने सवाल रो कियो के राजा साहब ने जवाब मिलियो जणे। अरे। एड़ी सा म्हारी कहानी है, आप लोग बड़े प्रेम सुणजो और लाइक, शेयर और सब्सक्राइब और कमेंट करन जरूर बताइयो। बेन री सपोर्ट जरूर करजो। राम राम। राम राम सा, राधे राधे। जय श्री कृष्णा।